पार्वण पाई कड़ा कटकणा शब्द प्रदूषण सृष्टिकारी बाजा को मना एही साउंड बॉक्स व्यवहार पाई अनुमति मिलिबो निर्देश देले हाईकोर्ट। आसुछि पार्वणर ऋतु। पार्वण ऋतु रे पूजा बेले शब्द प्रदूषण सृष्टिकारी बाजा एवं बाण उपरे कड़ा कटकणा। कटक रे चलित वर्ष सेप्टेम्बर 28 तारिख ठारू दुर्गा पूजा आरंभ हेबो। अक्टोबर 3 तारिख रे हेबो दुर्गा पूजा भसाणी शोभा यात्रा। किंतु पूजा बेले शब्द प्रदूषण सृष्टिकारी बाजा एवं बाण उपरे कड़ा कटकणा रहिबो। कटक सहर समस्या संपर्कित जनस्वार्थ मामलार शुणाणी करी हाईकोर्ट एभली निर्देश दैछंती। पूजारे 65 डेसिबिल अधिक शब्द जेपरि उत्पन्न नहेब सेने उभय कटक जिलापाल एवं डीसीपी नजर रखियो बोली कहिसंती हाईकोर्ट। केवल 4टी साउंड बॉक्स व्यवहार पाई अनुमति मिलिबो एवं रास्ता उपरे तोरण निर्माण लागि मना करा जायथिबा बेले इलेक्ट्रिक गेट निर्माण को संपूर्ण बारण करा जायछि। तेबे पूजा लागि गेट निर्माण पाई निर्दिष्ट शर्त रहिबो जहा उपरे तुरंत निष्पत्ति नै आसंता रविवार हेबाकु थिबा दशहरा प्रस्तुति बैठक रे कटक जिलापाल एने समस्त पूजा कमिटी मानकु अवगत कराइबे बोली हाईकोर्ट निर्देश दैछंती। तेबे गणेश पूजा ठारू बालियात्रा शेष पर्यंत एही निर्देश कार्यकारी हेबो। एहा बाद प्रत्येक पूजा मंडप अनुमति पत्र नेबा आगरु मंडपर अग्नि निरापत्ता विद्युत निरापत्ता एवं हाईकोर्ट को द्वारा जारी होइथिबा कटकणा सठिक भावे कार्यकारी हेउछि कि नै तार तदारक करबा लागि कटक डीसीपी को निर्देश होइछि। ब्यूरो रिपोर्ट फोकस प्लस।